ख़बर असां शेयर कंदासीं जी टी एमपीए आरिफ़ मुस्तफ़ा चतोई पारां कणिक जे अघ जो नोटिफिकेशन जारी न थियण बाबति ध्यानु छिकायो नोटिस ॾिनो वियो आहे सिंध हुकूमत कणिक जे सरकारी अघ जो अञा ताईं नोटिफीकेशन जारी करण में नाकाम थी वई आहे आरिफ मुस्तफ़ा ॻाल्हाईंदे चयो आहे त कणिक जो बिजो ख़रीद करणु आबादकार पंज हज़ार जो ऐलान थियो पर अञा ताईं पैसा न आहिनि जॾहिं त सईद गनी जे हुन हवाले सां चवण हो त चार हज़ार रुपिया मण सरकारी अघ जो नो। नोटिफिकेशन जारी थियो आहे हिकु ॾह चार मिलियन मैट्रिक टन कणिक ख़रीदारीअ जो टारगेट आहे जीडीएमपीए आरिफ मुस्तफा जदोई पारां कणिक जे अघ जो नोटिफिकेशन जारी न थियण बाबति ध्यानु चुकायो नोटिस डि॒नो आरिफ मुस्तफ़ा ॻाल्हाईंदे चयो त सिंध हुकूमत कणिक कर जे सरकारी अघ जो अञा ताईं नोटिफिकेशन जारी करण में नाकाम थी वई आहे कणिक कर जो बिजो ख़रीद करणु आबादकार पंज हज़ार ॾियण जो ऐलान कयो वियो पर अञा ताईं मिलिया